سی فتح یوچمان ممی کا پاپا سن سیمان واو کا باب کا سی مائی منی تو گوتے اخیر زمانہ ولے بولتم نت بروشسکی یار ایسی چلائیمان اور بہت ایچ چجنارین می پہ میسر بزا کی کہ اگر می غانن یا سوچتن یا او ہکنن کا گوتے می کمن یار سے چلائیمان اور بیر من دعا سندو بروشسکی کا تو تے ایٹ لیسٹ می ہمیں پئی بہت نت پریزرو نے نوس یا یار میں نہ او ہکی لائیمان۔ Awa burju to shwasena te gandi ho gute dua ki te we gayu ga khal yashga ta echujinar ming mi etishen ke bozali tse minyai shubien ya garing biza ya thum minehang biza ya ta echuwenya hal ga wenya te mishaskul baring echum bashna mi ta tibab ka but noy noy jagang tse dismanuman we ka mane we nani tati Urdu Angrezi ai hem sak we iji uya nuhakin tainuma butiar keseman to temaindo to mi tai echarai ke hanto gute burushaski khay echarai do gute khay echar na to atom jinari khatai do ka mi mishaski ule har shumbar dua sheli baring api sho baring api and de forchume baring taurum but api bozali phus pharandak dua magam pharandak api na to chan khesti chang khesti dua magam khesti api khesti ka mai basna chang khesti dua ka to khesti shobar do te shobar api to har jinari shuming jinari bozali han asumuyu hemchek mi tati bape asumuyu hemchek che yekiching osom gaumuyu simchek samani gan khen laluchumchek sam hekem dultumani to after ato December amesa siman thamboku sesa after ato December sa hekai dismemchek tezum sachi iski kus khas toya dismemchek toya hurushumchek iski kusum sachi after sendi December se il jasurum bi to khen laluchuman to mi tati bape butbo hemchek to ilji te bota holum ses du te eri mana siman ki asumuyu aisan gurenche phindari shudiachimen to asumuyu chanaka mene phindari shu aidiachumen phindari shu virus sum diachumen na viral han se virus ka ja chumak siam baga se chumush ko chumbi ke se yek mishas ki o shu me khingaj etaman butiking to mi han to gute do ke te khaye tas do khawla yar mi garing diachum garing ta shu ja parwana ba ja diwana ba ja shidai ba ja fidai ba ja akhi ba no jasna kale diwana gadero basiman un gukhara gadero basna ja becha gadero apa no mos chumbai jasna ho ar gute Persian ule दीवाने मतलब गदेरो दो गुते Persian सुम तीन दो ना या आशिक अरबी उले गदेरो बसमान इश्क मतलब गदेरी दो ते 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 मोशजनारी ना मजनून गदेरो बसमान मजनून का लैला men Bombay women से सपम ने हेन हिरे ने गेमेन बाई लैला थपसमान लैलातुल कदर मतलब कदर थप ना तो लैला मतलब टुंग टक वो हसा तो हेन दसेन में एक जा गो गे वो हसा से ना का मो जो मो मोस्तुरी magam jama ma goge lela se na ka mochu ja lela wano na to gute teido ki holom to gute teido ki holom ushaski mikhari ati ehul jayaman mira har bo jinari holom se jinari show me ganchu mina Shahrukh Khan ne botane ti kate show me ganchu do gute ajudo no ka magam jabo ta ka taurum se se osai chemete be tika bara pi jaka mo se chuman des daraka chuman to awa put gaiman ma ja botan ka doga echa te tai do ki han to gute khay das do na te te parwana jagachi pran dusuyen nami pran dusuyen diwana jagachi gader dusuyen taine te miye ke mishas ki ilja dusuyen to mi se api ka mi hunzu jumo metrokono zum ka yaman nagirum ka yaman te zum ka ilji mi kshetrayu zum ka yaman te zum se mi shenau zum ka yaman te zum se mi bastiu zum ka yaman guke chik mi Gilgit Baltistan ushas ki mi bisa guke zum yaman te zum che ane but mathana galika hote Urdu e kasa yaman te kasa hono gayaman yawe तो त्याची जाणीव तो गुते दुरोशासकीय असतो। दुरोशासकीय मतलब टेक्निकल येत असतो, गुते लँग्वेज सायंटिफिक येत असतो। दुरोशासकीय लव हाकी निशन मी मी ते बुत हाकी मन बशा तौल बो लव एचु में बो हाकी में जिनारी मनिका ते गंदी मी अजोबोट मी रुआस के नो जाता दुलेश दो की मी पुरुषासकीय लहान यूनिवर्सिटी येत असतो। से से तैसे म्हणना की गुते स्कूल या एचाउल मो यूनिवर्सिटी बो बरी चुमा मन तो ते मतलब अमुतुक पे तोरुम त्यांच्याची असतात त्यांच्याची जाराई दो की मी बुरशास के वहां यूनिवर्सिटी ने चन मेडिकल यूनिवर्सिटी मिली हंगे मतलब ते अवेयर हासी मन अवेयर है यूनिवर्सिटी अवेयर है तो एचन। To teule bo but amoto kusum mi syllabus ganti but video ming echaman mi amoto ECG ete electrocardiogram ete mi brushas ki video dua और ECG ete Urdu le kapi video Urdu ka ECG bosman mi gose ajalu ke tam no fate ose mi shas ki le kamana तो ते मी बुट बजणार मी मुस्ताने जोश मतलब blood pressure न्याम बे है डायबिटीज ताईचु बुट चिनार मी याटे मी बुरशास केलो वीडियो मी तमान मी स्पेस यमन ना वैक्सीन स्पेस यमन बोतसिया हवेलुम amen halasen di mani kan ne bo esera kan ne se ispe mai bai so se il je ne bo reaction ai chumbi na matlab ne shum ai chumbi apakat mai chumbi to te vaccination mi space yaman jazali mi immunity yate immunity biochemistry ajonyu hanjinari ando te immunity yate mi pura golal yate put new video do te video Urdu le ka pitai chubari amet mi brushas ki ule taman te jali mi pat ta tayo mo thum behind bate behind tenjo behind eskam behind tenjo jinari mo hoche tusum ka duye shami oltar chamana to che jinari mai tas bur jinari gute han to jago se na han gute khaye tas do यानी कि अखुल फुस फरंडक दो का ते फुस देव सकते फुस फरंडक अगर इलॉजिकल माइंड दो को ते फुस देव सकते फरंडक अलबत लॉजिक दो ना तो ते फरंडक तो फत चमा ते फुस देव चमा तो ताइने मी गुते han to khaye chaman अतो गुते दोरोशास की चमन टेक्निकल चमन मी कंप्यूटर का सॉफ्टवेयर का बुट बजनारी अमतो शेयर एचुम मी सियमन हरंगोय चुम ना हरंगोय चुम सियमन ते जली अपलोड एचुम बलदत तुर चुम डाउनलोड बलदत देसुक ना तो अचिचो तो मी यार सिम चकना की गोवा बोल मनी गोवा हाफ थिएटर मनी आनुखा सो या बरेज बिशा चुम चक यार खेलुगा तो मी इंटरनेट बरेज बिशा चुम ना बरेंड्री चकेशयति सेवन सेमान सिग्नल आई जस्य बरेंड्री चकेशयति तो रेंज चकेश मनी ना ताचो पुट जिनार मी शास्तु बिचा मी के एचमान बे तो मी रुआस खेनुल ते गुके किचु डोनेशन दो के मी शास के अजो यार ऐसी आस्तो अजो बुट यार ऐसी आस्तो तो गुते। बिल्कुल डुरुक लट्रो बहुत शुक्रिया जा तो यूनिवर्सिटी अमद मासनंग गते गंदी जा तो अमदु ये वो काट हाजिर बाजा एक बुज्जू तो जा को जूसियम ट्रीटमेंट को ना आखिरी राउंड ते दुआ कि गो वो वो पैगामन या वो मैसेजन दुआ कर सावे। अवा तो नागिरी चु मेट्रुकोन याटा हुंजुजु मेट्रुकोन याटा यासिनी चु मेट्रुकोन शिका मा बुज्जू मियास्तरु का बान मियास्तरु का ठीक चुंगा यारा जू तो तेजुम से ची FLI दा गुरेन ओसे याटा गुते FLI northern media याटा arts council का BRA बुरुशास की रिसर्च एकेडमी का कराची आर्ट्स काउंसिल तो मच्छिका बुज्जू तेजुम का ठीक का बुज्जू जा आया आया कसम अलिया मत जाना ने अजोजू के ने आई मेम से का गुते करो आई मेम से बिल्कुल गुते ने हन हिरे थानिया के तुम बुज्जू। बिल्कुल अली मजान जजिल भाई और नेकाट बेरुम टीम मान का वे काविश दुआ की वे वजह बुला कोई मेरे प्रोग्राम तमा तो फाइनल राउंड शहनाज साहिबा की आप कोई ऐसी बात ये मटीरियल कल्चर और ज़ुबान का ताल्लुक और जिस तरह फिर कार्ल मार्क्स भी कहते हैं कि ज़ुबान के बगैर आप सोच भी नहीं सकते। आप ज़रा एक्सपेरिमेंट अभी करके देखें अपने साथ कि अगर आपके पास ज़ुबान ना होता तो क्या आपके पास कोई आइडिया जहन में आ सकता था, चाहे वो कोई भी ज़ुबान हो। तो ये आप कैसे देख सकते हैं कि मटीरियल कल्चर और ज़ुबान का ताल्लुक और फिर ब्रुशेस की में कैसे हम इस सूरत हाल में कोई कंट्रीब्यूशन कर सकते हैं? Thank you. जा बुरुशास की एतास बुरुशु इस बा तो मी गतई में गंचुंदा कि मी स्कूल लेका हवेलुम उर्दू में हकीम चेक ते तुमच्याची अंग्रेजी में हकीम चेक तो ते तुमच्याची होलसरा ताजिकिस्तान लेदा पर्शियन में हकीनन दा रूसी में हकीनन तैने ते मी मिशास की उले वास्ते बोजनारियन मेस के पश्चिम चेक ना के जिनारी मिंग बिचुम तो ते तुमच्याची जा ताती का गुते बुरशास किया कसा बुट ने का गुते बुट दोरो तुम भाई अब्दुल हमीद महेमन अलबत याटा शुकुर खान एचुन ताती का भाई वे का बुके कसा बुट ते तुमच्याची जाऊ के गरिंग बुट खुश चमचेक तो गरिंग एचुमे गंदी यारा जा उर्दू गरिंग गिरमिन चमचेक बुरशास की का गिरमिन चमचेक उर्दू का गिरमिन चमचेक ईल जगह आ गई नी के गुया हयन बोधवा का गुया गुशास की गुया नानी ताती उशास की मी अमोतो बुरशास की आयतन का नामी चित्रा रिबान नामी शेन बान नामी गोजाली बान वाखी बान नामी बस्ती बान। Agar mi Burushaski ayeten ka mi Farest छेची कामश्ते मेरे गोनी दो तो ते गंदी मी मिशास्की ayeten ka thum बोचन yata but boka jinar min bitsum ki bozali radio yate Urdu surun dua ya thuming ushaski min English surun dua ya ve taule filming minyahang memsa filming memsa garing memsa joshel yushel garing memsa Indian Bollywood garing memsa to ke han dachan dua na mi te khenule ajo ke garing ka hang ka to urum shuai memsa ke echa ulum se ke khas yasene burushaski ule hunza hunzu mo metrokole da ka but shua ve yar gute jinari ule but yar ve to hakim ka but sor din dua albatte iskime se buyuk gane puinikule ameta angrezi ule the Great Silk Route siman te puinikule vetula angrezi tola dusuyen o hakim amet girmin chumka angrezi ka albat arbi dusuyen na arbi alphabet dusuyen angrezi bo angrezian taurum we gayo hakinen arbi alphabet ule urdu dusuyen to te puinikule we ushaski phukat mimichum thumka dua te dua ki vega yara tola holum ushaski o hakinen na te tegandi bozali mim ushaski ule barkosti siaman ya thum l duana te mi chel siaman chil siman to te l mata ame dua te lam chumdin dua na lam arbi ule da taurum l khatiman na l siman to te jali makuchi but bojnar ming hanto gute amet hangiching bisa ya garing bisa guke ka ve to but yar dim bisa but shel ne te chuman te puini kulaka ve te ushaski phukat mimichum thumbanondo bozali garul un senaki doko pher kayum senaka doko pher kayum namuna koni maindo vete to te doko pher kayum makuch phukan areas maindo to taini maka ve ushaski mimichum phukan thum manondo agar thaden ya thaka katar den yar gana ka jaga gain chundwa ki ve ushaski mite yamaimi mite tum yamaimi tezali amutuka nagiri chu metrokone te ushaski gana ka temi ka but asurum do to albat music ya bute hang but aidin do to tai chu jinar ming bitsum ki mi tai me gan chum chak ki mi mishaski ul ka bo mayum bash yara radio ul ka surum bash tai chu garing ek mayum bash thum jinari mayum bash te tum sa mi ga tai me ni ke mi urdu ul nukir min ya thumene shaski ul nukir min ote gandi ne te otsum mi ga bo wachumi mi mishaski gandi doro chum bash na miya miyu gandi miya bunki gandi miya te botan rajun dua mi rashi bi mi chachi dua mi botan ka dua ka mutuk mi akho ka bursas ke doro ka ten ka mi adab si amanna to adab chachi rasman mishaski ul chachi siman na behadab hiren bai we chachi hiren bai siman to te adab dan se chachi sene ka bo mai mi na ya te chachi te chum ka utum dua adab chum ka utum dua te ya te doro chum te chachi bo dua to te zali rachi bi ya dash dua dash hantes jinarian mai dona ki go go pai bobi go go pai bobi se gain chumbi se go dash dua bozali misman zuza kharguan to te zuza matlab daulat asiman na akul hanbaran ja sati khene se na burushu duduk lala un matlab simba yata to simba guke khaten nuha to jake asto simba ke ka khaten ga bol tumas ki mawshe cham to tai mani ki gute zuza daulat asiman na to hen hirch daulat vi ya ne bo ne echalai bai te dash mani na to ne sesinga postum baringi chumbai sheli manukur hir baya sho baringi chumbaya sesne khoshi chumana biya gute han chachiyan mani na tezali rachi bi rachi ke chik gare mani ka gute awere goga ilja bogu chumbi te go rachi bi na te chik go guse bi ka o rajun do go chachi bi un sani gane boyayumba themishinge chumba thumjinari msa ke chik harbo Kenya te die chumba Kenya te gucha chumba ka guya guya jinari chumba guya pathane bunki jinari shuchumba ka te go guse rachi me bi te chumse to mi tati ba peta i chumse na ki ve tula ka hangi no halesh chumse hale to se mir mishala ka umme no khasega khonjai ki simse na sega ka dohna o chumse thumbo jinari ne chumse te ulo ve se ye chumse amadak mi matlab ajo mes ki nupale amadak mi nasi yesha kapi mi te jaga china preservation conservation no ajo noi baringe chuman magam se mencher ya se gacher ya se tapus mi yu ai haman se botan dim mi tatiba pe se hemse. तो तवरुम सियम। Aber फिलहाल जाखल गुते खुरुमी आज बुट दो हाज़ में चुमेंगी और आप सबने मेरे ख्याल से अगर गौर किया होगा तो ब्रुशो डुडुक भाई जो हैं, उन्होंने मेरे ख्याल से तो कोई उर्दू अंग्रेज़ी अल्फाज का इस्तेमाल नहीं किया, सिवाय तो या शासकीय असतो ते मी शासकीय में दोना गुते दुरशासकीय, दुरशासकीय मतलब टेक्निकल येत असलो गुते। तो बस गुते टेक्निकल येते ते जहाँ यूनिवर्सिटी ने कबरिंग येता गुते येते दुरो येते उन हेना मिली हंगे तकने ये गोपाचा चुरी में ते चुंगियार होलुम से उये वशा राइदिन दो का वे हकिया दुये का वे मी में पचा दुये का मी वे का ओ हकियन ते बेस कबरा नपी मगर गुते खेनुले मी मी एसेस ये गुते चुंग गाश चुमाना। यारा वे का ओ हकिन असलो तो अल्तो गुते अल्फाबेट अमित बरिंगा ने तेन अल्फाबेट ते दो की अल्फाबेट उले Roman alphabet, Cyrillic alphabet, English alphabet, Russian, Greek गुके गरेनी मा अल्फाबेट मनिका गुते कंप्यूटर उले शोमाई बेकाचे अमित अल्फाबेट यार बियन सेनु या अल्बेरोनी बो मनी या जाबिर बिन हयान अनसुयन या अबू अली इब्न सीना कट बोतेन से अल्फाबेट तोनी अनगली ते मठिकल दुआ। तो गुते अगर बशखाश मी अंग्रेजी अल्फाबेट अय्यन रशियन अल्फाबेट से छिक क्रिलिक अल्फाबेट अय्यन का मी गुते मिशास किया से चुम जाया रन चुका ते ठीक है जाया जी। दुनिया। डॉक्टर साहब, हमारे पास टाइम नहीं है आज हम मास्की बलिची में अबिया मगम एचम दाव तो गुते घर एक दुआ गदेरी तो गदेरी बो दुआ जन खिंदन गुआयुम गदेरी बो दुआ जन दो डंग गुमायुम जन दो डंग गुमायुम ठीस चुंग छेरेम तख्तन गुमायुम गदेरी गुखार हरंग तस्कन गुमायुम गदेरी गुखार हरंग तस्कन गुमायुम गुरेंग ने वलजा गुखारा दोर गिचुम गदेरी तर दुफत अफ्तान गुमायुम गदेरी तर दुफत अफ्तान गुमायुम न क्षमा दुनेश न थता हेरी गदेरी दमनिया हन गुमायुम गार मर दोरोन थत ने छेरेम गदेरी त्राश निदल गुठान गुमायुम गदेरी त्राश निदल गुठान गुमायुम जारा जार नको लम जार गुगोचुम जारा जार नको लम जार गुगोचुम गदेरी बार बार निगा फ्रान गुमायुम गदेरी बार बार निगा फ्रान गुमायुम गदेरी गुया नाल चुम दिशी गाचुम गदेरी गुया नाल चुम दिशी गाचुम गदेरी सेस नुयेचे ज्रान गुमायुम गदेरी सेस नुयेचे ज्रान गुमायुम छाश हरंग हुस्ताश गुसाचुम गदेरी आई गुसारुम गान गुमायुम छाश हरंग हुस्ताश गुसाचुम गदेरी आई गुसारुम गान गुमायुम गदेरी गोस नुखरट वाल गुमायुम गदेरी गोस नुखरट वाल गुमायुम गदेरी फू हंदाशा पान गुमायुम गदेरी फू हंदाशा पान गुमायुम गदेरी गुशकुंचुम गिशकर जुआ गदेरी गुशकुंचुम गिशकर जुआ गदेरी नोकोशकार कदन गुमायुम गदेरी नोकोशकार गदन गुमायुम गदेरी तरक नुकुसार तिक अकुमायुम गदेरी तरक नुकुसार तिक अकुमायुम गुस्का हिरकुश फातने दन गुमायुम गुस्का हिरकुश फातने दन गुमायुम ना गुयादिगिमा दुनेश ना दोफोगर फुरेश गदेरी छानगांचा अहकान गुमायुम गदेरी छानगांचा अहकान गुमायुम शियली बोदुआ वश कैनुम बट शियली बोदुआ वश कैनुम बट गदेरी गोस हरंग बलगन गुमायुम गदेरी गोस हरंग बलगन गुमायुम ललेका हाकिन दुआ गदेरी चुम फिरिंजन निया तिकसे चकन गुमायुम फिरिंज यसने ससलल जिमेन फिरिंजन निया तिकसे चकन गुमायुम गदेरी सेस गुखर से दो वकचुम गदेरी सेस गुखर से दो वकचुम गदेरी छान कुशे दशमन गुमायुम गदेरी छान कुशे दशमन गुमायुम गुट मागा जूर दाखवे मेट्रोकोने एतन के ते तुमसाची हान के चल। مركولو بومشو خوش الغيوري امسي Brushski bash masulu balasho shulguyo mumiyonar noshad lishade kalsom jukusalam mar kabul wanish put jot kalaman mila put uyumanati और उम्मीद जबा के पसंद रुशिमार शुरुयेशिये आसमानुलो। Hikthar mana serai. Şuriyeshinge asmanulo hikthar mana serai. Da ishq haral tannumanin tsar mana serai. Şuriyeshinge asmanulo hikthar mana serai. Da ishq haral tannumanin tsar mana serai. Sambar dukucin gulchumuce sarlo nukurcin. Sambar dukucin gulchumuce sarlo nukurcin. Guwan numanin guskiletter der mana serai. Guwan numanin guskiletter der mana serai. Shuriyeshinge asmanulo hikthar mana serai. Darvesh numanin ishq sabak zapne jiyadan. Darvesh numanin ishq sabak zapne jiyadan. Unishul minashin echmatitha karmana serai. Unishul minashin echmatitha karmana serai. Shuriyeshinge asmanulo hikthar mana serai. Jasho kesal gusal segane eilat jidin. Jasho kesal gusal segane eilat jidin. Mahing ke dan kau ke netan har mana serai. Jasho kesal gusal segane eilat jidin. Mahing ke dan kau ke netan har mana serai. Shuriyeshinge asmanulo hikthar mana serai. Unishule sharabe mehfile unishule sharabe mehfilulo saqinu man shad. Unishule sharabe mehfilulo saqinu man shad. Jai kabab ke jai phuk numada khar mana serai. Jai kabab ke jai phuk numada khar mana serai. Shuriyeshinge asmanulo hik thar mana serai. Da ishq haral tannumanin tsar mana serai. دلتس کلام اسکا غسا سے رئی دلا. جی دلum سے हिकुलु असका غسا से रई दिला. नैर जेबा छोर चुम के छोर जीनो मना से रई दिला. क्या बात। मारने गुरकुश ययस के छिरनती शलुमन ओयोन. मारने गुरकुश ययस के छिरनती शलुमन ओयोन. गलेना मन फत अमनबा जाके शला से रई दिला. हंगु जंगो एतुबा हेयम उम दम्फुवन ने जा असे. हंगु जंगो एतुबा हेयम उम दम्फुवन ने जा असे. जैमु असुलु औबलुम वसुलु बला से रई दिला। नेका शुआबाई उनका शुआबा नेका शुआबाई जाया आजो शुम जा अस्खरटी। उनका शुआबा नेका शुआबाई जाया आजो शुम जा अस्खरटी। ते हो जागा लव दुआ खोद शुम आजो आजो शुम खोसे दावो बारियानिया बस खरटी। खोसे दावो बारियानिया बस खरटी। आयाशे मोकटिंगचे गरे नुपाले नाकवाली। आयाशे मोकटिंगचे गरे नुपाले नाकवाली। हान सान गोस्कियत जा रूचे दिगो गस खरटी। जा रूचे दिगो गस खरटी। जागुगा दुगुचा खास्तापुरमम। जागुगा दुगुचा खास्तापुरमम। जाते लमनचे बेसा छास खरटी। छास खरटी। छास खरटी। जाता यस मैंने बेहल सेस कापम। जाता यस मैंने बेहल सेस कापम। फासचने लोंगचे दी मार्गास खरटी। फासचने लोंगचे दी मार्गास खरटी। उन बो से फुश हरंग का नोरे ताले यशंबा। जा से पुष्पा की चदी हस खरटी। जा से पुष्पा की चदी हस खरटी। उन बोजा अस्कैमा लाइमा बे। उन बोजा अस्कैमा लाइमा बे। गोछागा इल चदी जा दस खरटी। गोछागा इल चदी जा दस खरटी। ले जाका चास्ते चंबा दुकुम खिता। ले जाका चास्ते चंबा दुकुम खिता। उनका हेक जाने ता बाल हस खरटी। देश का तुम छान से चंबर चंबर मनासबी। देश का तुम स्थान से चंबर मनासबी। नयूर दुगाठी का हो फिस फास खरटी। गुड मगजू। बख्शिश तुम्हारे जवाब प्रोग्राम यार ने किश चुमे जा गुजारिश चम यूलते ई की छटू सुम शायर अमिने। समझो के गरी उलो बुट ओ का सुबम खोल तु जाइने बुट अरमान दिलन के लाइफ तुम्हाल तस बिशल जिंदा कि न बची नेवरु बिशल तुम्हाल इतबा गुजारिश चम साजिद हुसैन चिल्ली चुम के मा मई मोदल तस कलाम खुतुब मरकौल बुमिशो शुलगुई और एमसीन। वरहमतुल्लाहि वबरकातुह। बंदे हकीर काफ़ी अरसा कोशिश खुद में भी के हमें के माशरा लो बेमारी में नहीं पैदा में भी सा और हमारा एहतराम में भी रन अच्छा पर्दा खास ख्याल हो दो अशबिरन हराम हलाल रोबरे बन क्योंकि चीज़ मी ईमान दिन ब दिन कमज़ोर में भी रन हमें तो वजह दिलन और काफिर मीट गालिब रुचुआन इतने तुम मा जहमत मा दरमियान मुजाहिम मनाबा। बिशा बिशा। कम टाइम सुन मा जहमत तमाम है। एतीन तौबा गुना मिंग चोम कयामत रोज दिला इंसान। एतीन तौबा गुना मिंग चोम कयामत रोज दिला इंसान। चार बार मौसम बदतर में मनो में नफसूस इंसान। सिंधी वक्त नमाज तर्क नति मीना राजनीति रहमान। गुने गोइशे गुने गोइशे दरोइंग चबान ईमानस खुशन दयूस शैतान। एतीन तौबा गुना मिंग चोम कयामत रुवास दिला इंसान। एतीन तौबा गुना मिंग चोम कयामत रुवास दिला इंसान। इंटरनेट पे के जगने सा सबरनी की जान। पाटोलो चपनो मगन गोइशर ऐ सरचेन फेसबुक की जान। नुमन मुर्दे नुमन मुर्दे फिर सिकी में दयालस के छोड़ दी मुआजान। एतीन तौबा गुना मिंग चोम कयामत रुवाज दिला इंसान। छोड़ दी मोसा चुम थपो मो अल्तो छोड़ दी मोचा चुम थपो मोतोर मा अल्तो गारिश खा। जुवा लडू चुमे नीचे पैसा फश मानिश खा। उयुवा फी सिसा आखिरुल ओयस मैं बिलन गिरान। एतीन तौबा गुना मिंग चोम कयामत रुवास दिला इंसान। तैहा नपी हुरुटास नती हिन हिन का मोहब्बत। एट्रो के एट्रो हरंग ई के your हरंग दिल नफरात। औनु परंग मी औनु परंग मी हराम के हलाल शिफत के एक लुकमान। एतीन तौबा गुना मिंग चोम कयामत रुवास दिला इंसान। दामन वक्त लोग गुंजाइश भी बस दकुर मन शुलगुई और एमसीन। बा बुरुषो ले जा थेंग शुलुम बर बुरुषस्की थम बा शिंगोयोम चुम दिलबुट यार बुरुषस्की यासीन ने इथन खा एचुबान खूल तुले बुट जार बुरुषस्की दिश दिशुलु दिलन खूल तुले बुट। जर बुरुशस्की कुते अशारिंकाई जा हिन हुंजु चुम केदा हिन नगेर चुम और हिन यासीन चुम शोरार येटा कौर चम ऊ बात फिर इंशाल्लाह दा दोस्त मिश शोहरा दा यार ने कुते प्रोग्राम एगु सर चेंजा गुजारिश चम। नगेर चुम ताल्लुक शुई साजिद हुसैन चिल्ली, केदा यासीन चुम ताल्लुक शुई बुरुशो डुबक, केदा हुंजु चुम ताल्लुक शुई बुरुश रिसर्च एकेडमी की तरफ से भी कुछ किताबों का तोहफा है, वो भी हमारे आज के पैनलिस्ट को दीजिएगा। Thank you.